आज इंसान अपने दुख से दुखी नहीं है, दूसरे के सुख से दुखी है। किसे के घरां आग लाग जागी ना, न्यू कोन कहे, "हे दादा लाडू आले, मेरी आग नै बुझा दे।" न्यू कहेगा, "मेरी नै छोड़, स्यामी आळां नै फूक दे, इनका कर दिया नाश, ये कोन देखे जांदे आगे बढ़ते।" इतना गंदा समय आ गया है। देखे, एक छोटा सा दृष्टांत याद आ गया, सुनाऊंगा और सुणन का है, आनंद आएगा आपको, और गौर से सुनोगे तो। ये सुणने की बात है बेबे, तीन मजदूर थे, तीन मजदूर माँ जाए भाई थे, काम आवैगी या बात। अर वे तीनूं मजदूरी करया करदे, किसे के खेत में कसी लेकर खुदाई करण लाग रहे थे। अर खुदाई करते करते भगवान के इसे करणे होए, एक मटका लिकड़ आया उरै। उननै देख्या, भाई, यो मटका किसा? परम खरब जी, परम खरब जी पहले भी मान सम्मान कर चुके हैं, 100 रुपये से मान सम्मान करते, बड़ा बड़ा धन्यवाद। के मटका लिकड़्या? हमारे देवेंद्र जी योगाचार्य जी ऊन गांव से हमारे मित्र भी हैं, पहले भी मान सम्मान करा, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। आचार्य जी का मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। जय दादा की। इब उननै के करया ताई, चौगरदे तै माटी थोथी कर ली, बिना फोड़े वो मटका बाहर काढ दिया। अर उसके ऊपर कापण ढक राख्या था, वो ढक्कन जब हटा के देखण लागे ना, दीदे बाहर आए, के था उस मटके में? उस मटका में नरा सोना ए सोना भरया पड़्या था और किम्मे भी नहीं था। अब किसे आदमी नै दो टेम की ढंग से रोटी ना मिलती और इतना सोना का भरया मटका मिल जावै, दीदे तो बाहर आवेंगे। तीनुआं की आँख हरी होगी, राजी होगे, बोले, "ले भाई, होगी मौज अपणी तो, ठाठ होगे, सारी गरीबी धोगी, तो करोड़पति हो जांगे, कोठी म्ह आपां भी रहा करांगे। अर ल्या इसका बंटवारा करो।" तीनूं भाई, उनमें तै एक समझदार था, बोल्या, "थारा दिमाग में खराबी सै, देख बराबर में रोड चालै, किसे नै निंघा लिए ना, जाके खेत के मालिक नै बता देगा, मटका भी खुस ज्यागा, अर देख कुछ हाथ नहीं लागेगा, अर जे सरकार नै बेरा पट ज्यागा, मटका भी खोस लेगी, डंडके मारेगी, 70 ढाल की पूछताछ करेगी।" न्यू बोल्या, "फेर के करां?" न्यू बोल्या, "अपणे गाम तै 1 किलोमीटर दूर भी नहीं पड़ता, आधा किलोमीटर दूर यो जंगल बियाबान पड़्या, ना कोई आता ना कोई जाता। उड़ै चालांगे जंगल बियाबान म्ह, तीनूं भाई बैठ के इस सोने का बंटवारा करेंगे।" न्यू बोल्या, "ठीक सै भाई।" कांधे कसी धर ली, मटका ठा लिया, तीनूं भाई जंगल बियाबान में पहुंच गए। उड़ै जाके न्यू बोले, "ले बा, करो बंटवारा इब, तीन हिस्से करो इसके।" उनमें तै एक जणा न्यू बोल्या, "रे, इसा के जुल्म हो गया, अपणा मटका, आपां बंटवारा करण आळे, घड़ी में टेम देखियो, 2:30 बज रहे हैं, पहले टिकड़ा तै चाय पी ल्यो, सवेरे के भूखे भाणे जुट रहे, पहले रोटी खा ल्यो।" न्यू बोले, "हाँ, बात तो ठीक है भाई, भूख लाग रही है, पहले रोटी खा ल्यो।" न्यू बोल्या, "खोलो टिप्पन।" देखण लागे, न्यू बोल्या, "ओ कर दिया नाश।" "के बात?" न्यू बोल्या, "टिप्पन तो ओड़ै छोड़ आए, खाओगे के डले?" उनमें तै एक जणा न्यू बोल्या, "भाई, रोटी तो मैं ले आऊंगा, पर मेरी एक शर्त है।" "के?" न्यू बोल्या, "इतने में रोटी का टिप्पन नहीं लेके आऊंगा, तुम इस मटके का हाथ भी नहीं लगाओगे, कदे पाछै तै बांट ल्यो।" वह दोनों न्यू बोले, "जा भाई, वचन दे दिया, इतने तू नहीं आवैगा, मटका ये दूर धर दिया था, हम इसका हाथ भी नहीं लगावां, तू आ जाएगा, फिर बंटवारा करेंगे।" न्यू बोल्या, "ठीक सै।" कहण का मतलब यू है जी, एक जणा चल्या गया रोटी लेण, दो बच गे पाछै तै। आपस में बतलाए, न्यू बोल्या, "रे साले।" न्यू बोल्या, "हाँ गिरधाले।" न्यू बोल्या, "उरे नै कान कर।" "के बात?" न्यू बोल्या, "एक तो मटके के तीन हिस्से हों अर एक हों दो, फर्क नहीं?" न्यू बोल्या, "फर्क तो सारा ही है, के कहणा चाहो सै?" न्यू बोल्या, "रोटी लेण जा रहे साल्या, इसनै जान तै मार द्यां, अपणा दोनुआं का सोना रह जाएगा।" देखो रे लोगो, लालच क्यूकर टक्कर मारै भीतर में। ओ दूसरा भाई न्यू बोल्या, "हम मेरे यार मरवावैगा, न्यू क्यूकर मारै?" न्यू बोल्या, "न्यू बता, साथ दे देगा कि नहीं?" न्यू बोल्या, "बस साथ तो दे दूंगा, अर जे किसे नै बेरा पट गया तो?" न्यू बोल्या, "क्यूकर बेरा पटैगा, जंगल बियाबान में कौण आवै सै?" न्यू बोल्या, "क्यूकर मारेगा?" न्यू बोल्या, "रोटी लेके आवैगा, सुण ले बात, तू इस मोटे नीम के पेड़ पाछै लुक जा, मैं मोटे पीपल पाछै लुक जांगा, रुक्के मारैगा, आ जाओ, रोटी खा ल्यो, अर मैं पाछै तै दोनों हाथ पकड़ ल्यूंगा, अर तू कसी गेल्यां नाड़ काट दिए, खोद कै नै खड्डा दाब द्यां, किसे नै बेरा के हो रहा, सोना भतेरा अपणा हाथ में, भाज जांगे आड़ै तै।" रोटी लेके आया, रुक्के लाग्या मारण, बोल्या, "रे आ जाओ, कड़ै गए, रोटी खा ल्यो।" एक जणा भाज्या आया, नीम के पाछै तै दोनों हाथ पकड़ लिए, "रे के करै, के करै?" इतने में दूसरा भाई कसी मारी नाड़ पर, कट कै नाड़ दूर जाके मर गया। खोद कै नै खड्डा जंगल बियाबान में उड़ै दाब दिया, ऊपर पाते गेर दिए, ढाले गेर दिए, किसनै के बेरा के हो रहा। दोनों राजी हो गए, बोल्या, "ले भाई, कट गई रांद, ले भाई, इब बंटवारा कर ले, दोनों भाइयां का रह गया अपणा।" उनमें तै एक जणा न्यू बोल्या, "रे, इसा के मर रहे सै, अपणा मटका अपणा, आपां बंटवारा करण आळे। अरे, इसनै बेरा था, यो मार ए दिया, और किसे नै बेरा कोन्या, पहलां रोटी तो खा ले, फेर आराम तै बंटवारा करांगे।" न्यू बोल्या, "बात तो या भी सही सै।" दोनुआं नै टिप्पन खोल्या रोटियां का, छह छह रोटी पैर गए, सारी लासी पैर गए, सारा गुड़ ओढ़ गए, सब किमे जितना माल था सारा ए तो सीत गए। Our new कहा, रोटी खा कै एक एक ढक्का लेके जब चालण लाग गए ना ताई, चार एक डंग तै टिकी, पांचवी डंग में दीदे डड़ा गए अर नीचे पड़ गए। थोड़ी देर तक घुड़ मुंह माए बेबे माड़ी देर तड़पे अर 6 मिनट में दो चांद कान्ही पार हो गए, दोनों मर गए। इब सुणो क्यूकर मर गए। जब वो रोटी लेने के लिए गया, पाछै तै दोनों भाइयां का मन में न्यू लालच आ गया, अक इसने कसी गेल्यां काट के मार देंगे, धन म्हारा दोनों का रह जाएगा। ठीक उसी प्रकार जो रोटी लेण जा रहा था, उड़ै उसके मन में लालच आ गया, अक मैं तो रोटी खा ल्यूंगा आड़ै, अर इनकी रोटियां मैं जहर मिला दूंगा। ये रोटी खांगे, ये दोनों मर जाएंगे, मेरा एकले का सोना रह जाएगा। ऐ सज्जनों, लालच के बस तीनों के तीन भाई मारे गए। देखो, सोचोगे तो ये बात बहुत बड़ी है। कई मूर्ख तो कह दे हैं, बोले, बात बड़ी कम करया करो जी, गाओ तो सही हो। अरे महामूर्खो, इन बातों में ही सत्संग है। जिसके बातें नहीं पल्लै पड़ी, वो डम डम में बाबा बड़ रहा है। दिमाग खराब हो रहा है लोगां का। बढ़िया बात कोई बताण लाग जाओ, ज्ञान की बात कोई बताण लाग जाओ, राह लगदी कोई बात बताण लाग जाओ, कुर्ता खींचेंगे, बाबा का गा दे। अरे ओ महामूर्खो, बाबा न्यू कहे है, भाई भाई से प्रेम करो, लालच में ना धसो, 10 नूहां की कमाई का पूरा पाटेगा। इन बातां का तो जमा कोई लागू नहीं। बस आ गया बाबा, खा गया बाबा, नौकरी दे दे बाबा, म्हैस काटड़ी लिया हुआ है, बहू का छोरा हो जा, मन्नै नौकरी दे दे, बस मन्नै गाम का राजा बणा दे। इन बातां में ध्यान सै हरामखोरां का। बढ़िया चीज सुणकै कोई राजी नहीं। समाज का भट्ठा गोल हो लिया भाई। आड़ै भी घणखरे पेट में दर्द हो रहा होगा, के बुला लिया भूख घणा भाई, मैं तो न्यू बोल्या रूं। असली सत्संग तो सै यो, अर ऊंचाई भाई देश नै भकाए जाओ भाई, कोई फायदा नहीं उस चीज का। लीजिए सुनिए, आज इंसान लालच में इतना अंधा हो गया, ना माँ दिखती, ना बाबू, ना भाई, ना बेबे, ना पत्नी, ना बच्चा, कोई नहीं दिखता। रपिये दिखे हैं, रेता का भी धन बनाना हो रहे हैं लोग। लालच इतना फैल गया धरती के ऊपर। आंख खुली है लेकिन आदमी अंदर से सो रहा है। ऐ सज्जनों, ये तो दो आंख हैं जो खुली दिखे हैं, लेकिन संतों ने दो आंखें और बताई हैं। आत्मा की आंख, जिसको अंतरपट बोलते हैं, जिसकी भीतर की आंख मिचगी ना, जिसका जमीर मर गया, जिसकी नीत में खोट आ गया, जिसकी इंसानियत खत्म होगी, जो सा लालच में धस्या फिरे है, जो गरज में धस्या फिरे है, न्यू सोच लो आदमी के दीदे दीदे खुले हैं, भीतर तो सूत्या पड़्या है। कोई फायदा नहीं भाई ऐसी जिंदगी का। कितना अंगा ला लियो, कितना अंगा ला लियो, किसे की जड़ काट के, किसे का गला दाब के, किसे का हक मार के, आज तुम कोठे ठोक लो रुपया के, जिंदा बसदा रहा जवाब ले लियो, कागज पेन काढ लो, साइन मैं कर दूंगा, वो आदमी 5 साल नहीं पकड़ेगा, ये मेरा दावा है, गारंटी है इस बात की। लालच से कमाया गया, बेईमानी से कमाया गया पैसा एक दिन गळ की फांस बणता है। लोगो, इस बात नै लिख लियो। चोरी का धन मोरी में गजा के रख दे, फाब्या नहीं करता। धरती पर चीज सारी है, दुआ भी काम करती है और बददुआ भी काम करती है। 4 दिन की जिंदगी, पाणी के बुलबुले कैसा जीवन है। यही है असली सत्संग, और किमे कोनी, बाकी भकाण का सौदा है। क्या लिखा है, सुनिए भला। ओ तेरे नैन खुले तू सोया रे, लालच में अंधा होया रे, हो लालच में अंधा होया रे। हरिओम जी, दिल्ली पुलिस से 100 रुपये से और मान सम्मान करते, बड़े भाई का बहुत बहुत धन्यवाद करते, हवलदार साहब का बहुत बहुत धन्यवाद। ले भाई, ताड़ी बजाइयो मेरी गेल्यां, गाइयो क्या? ओ तेरे नैन खुले तू सोया रे, लालच में अंधा होया रे, ओ लालच में अंधा होया रे, तेरे नैन खुले तू सोया रे, लालच में अंधा होया रे, ओ लालच में अंधा होया रे। भगवान किसे पे कितनी कृपा कर द्यो, दूसरे की थाली में घणा घी दिख्या करे। दादा लाडू वाला कितनी मौज कर द्यो, न्यू कहेगा ना, रामफल पर घणी कृपा है, मेरे पर घाट सै। अरे कृपा तो तेरे पे भी है, पर तेरा सबर कोनी। मेरी नजर में आज सुखी कौन है, सुन लो, ये मेरे खुद के विचार हैं भाई। मेरी नजर में सुखी वो है जिसका सबर है, अर ना तो काले सिर आले का बरता ए कोनी। अंबानी होर के लाई आग नहीं लागती, देश में सब तै अमीर हैं। आज भी जियो के रिचार्ज महंगे कर दिए रे भाग आले, के लेणा चाहो सै, देश पर जुल्म कर दिया, कितना कमाओगा? आदमी का भरेगा नहीं सारी उम्र भी। जिसका सबर है वो सुखी है, बाकी सारे दुखी हैं। भगवान सब पे कृपा करता है, लेकिन दूसरे की थाली में घी घणा दिखे, ये गलत विचार है। किसे का छोरा नौकरी लाग जाओ, पड़ोसण जाओगी गोल गोल मुंह करके, हे बेबे, बड़ी खुशी हुई थारा रमलू नौकरी लाग गया। और भीतरे भीतर छाती पर सांप लोट रहे, कद इनका रमलू मरा, कद नाश हो। जळ जळ के मैं धुम्मा भर के काले हो गए। के ले जाओगे, क्यों खामखाई जळ्या करो एक दूसरे पे? सब अपने कर्मों का खा रहे हैं, बढ़िया कर्म कर लो, थारी भी मौज हो जाएगी। क्या लिख दिया भला? देख देख औरां की रे थाली, देख देख औरां की थाली। जळ जळ कर ली रे सूरत काली, जळ जळ कर ली सूरत काली। तन जळ जळ कर ली रे सूरत काली। जळ जळ कर ली सूरत काली। असली रूप लकोया रे, लालच में अंधा होया रे, ओ लालच में अंधा होया रे। तेरे नैन खुले तू सोया रे, लालच में अंधा होया रे, ओ लालच में अंधा होया रे। क्या बात है, बहुत बढ़िया उस्तादो, जियो। औरां का हक खोसण खातर, औरां का हक खोसण खातर, औरां का हक खोसण खातर, औरां का हक खोसण खातर। जळन करे तू बण के चातर, जळन करे तू बण के चातर। भाई जळन करे तू बण के चातर, जळन करे तू बण के चातर। यूं पाप कपट में खोया रे, लालच में अंधा होया रे, ओ लालच में अंधा होया रे। जे लालच में रे मगन रहेगा, जे लालच में मगन रहेगा, जे लालच में रे मगन रहेगा, जे लालच में मगन रहेगा, तेरी जिंदगी में दुख विघ्न रहेगा, जिंदगी में दुख विघ्न रहेगा, तेरी जिंदगी में दुख विघ्न रहेगा, जिंदगी में दुख विघ्न रहेगा। क्यों रस्ता दुख का टोया रे, लालच में अंधा होया रे, ओ लालच में अंधा होया रे। और देखिए, इसका मतलब यो नहीं है कमाई धमाई जमाए छोड़ दो और घरां बैठ जाओ, मैं न्यू भी नहीं कहता। मैं भी रुपया मा रह्या सूं, फ्री में कोई नहीं आ रह्या। बच्चे मेरे भी हैं घरां, खर्चे मेरे भी हैं। मैं न्यू कोनी कहंदा कमाई ना करो, महंगाई का जमाना है, बालक नहीं पलेंगे, कमाई करो, लेकिन 10 नूहां की कमाई तै पूरा पाटेगा, बेईमाने तै पूरा कोनी पाटता। अर कदे कोई राजी हो रह्या हो भाई, बेईमाना की कमाई मन्नै भतेरी जोड़ दी, मैं को लिकड़ेगी, कदे स्याणा बणता हो। इसी बीमारी आ बड़ेगी, डॉक्टर का भी समझ में नहीं आओगी के हो गया इसके। इसलिए भाई, शुद्ध कमाई करो, पवित्र कमाई करो, राम का नाम लेके कमाई करो, कभी भी फेल नहीं होगे जिंदगी में। नंबर 4 पे क्या लिखा है? भाई रोहित जी अमेरिका से 100 रुपये से मान सम्मान करते, बड़े भाई का धन्यवाद। क्या लिखा है? कह रामधन सही बात समझ ले, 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 तज के लालच ईश्वर भज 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 ले। क्यों झूठा जंग जोया रे, लालच में अंधा होया रे, ओ लालच में अंधा होया रे। ओ तेरे नैन खुले तू सोया रे, बोल साचे दरबार की, बोल दादा लाड।